राधा किशन यादव व्यास रहे चाचा के बड़ी मानी हम। वो कहस की छत्री के 6 बुद्धि, ब्राह्मण के 12 अहिर के अनंत बुद्धि, पटक के तबले मारे जले पूरा ना झारे। हमने के देहात में कहो सिद्धवा ऐसा यादव जी भेटा जाए हैं कि उनका के खाली तू दर्शा दब कि हम तारा के मानी ले तारा खाती जान दे दी है। अब पकड़ा गई लोग गलती में तो मारे लगे हैं तो पूछिए ना कि मुंह गल बड़े कि हम हार गए बनी मारो मार, तुम मारते रहिए जले थाक ना दे। अब जादव जी के जानी कि एगो मुसलमान भाई बड़ी तेज रहले, इंजीनियरिंग कोइले रहले। जादव जी के देखले कि धनिक बाड़े सीधा साधा बाड़े संहत कले हले। आ जादव जी जानस कि हमर संहतिया बहुत मानेला। ट्रेन से जाए करे हाजीपुर तो भल के जादव जी कुछ पैसा रुपये ले ले, हम ट्रेन में खाई पी जाई। जादव जी 30 गो रुपया घर से लेके चलल है। आ ट्रेन में ढुकते में कोनो निकाल ले अब जब ट्रेन में भीड़ रहे तनी फाका भइल, आमने सामने बैठल वालो मौलवी साहब जादव जी संहतिया बेदाम वाला तो जादव जी कहले कि तनी बेदाम खाइल जाऊं। बगली में हाथ डालता तो बगली में पैसा हो जाए, कहले कि बेदाम के दाना छोट छोट वाले जादव बाकी उनका भीतरे शौक रहे कि पैसा हमार मौलवी साहब निकलले बड़े। बाकी बोलस ना संहत में आ तले सांझ भइल है, अजान के बेरा ना होला, एगो चादरा डाल के नमाज पढ़े खातिर मुस्लिम भाई जैसे जेऊ अभी शुरू करता रहे और सिटिया के हमारे बात याद पड़े नया नया या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। जादू जी जीवन में कहियो नमाज सुन ही ना रहल, क्षेत्र में ना रहे मुस्लिम भाई। अब वो गरमाइल जतरा जादू जी का कहता भुलाइल बा 30 गो ही कहता 20 मिला। यादव जी कहले कि मौलवी साहब संगत अपना जगह पर बात ठीक से काम होके माने बढ़िया से गिन लो। और वो मौलवी साहब आंख बंद कर ले जंतर के औरी लोय में पढ़े के कहता यार कहता या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अब जादव जी फाइट मान ले तारे नूह बढ़ रहे हैं पढ़े ठीक से। कहले कि अंतिम बार कहता नहीं मौलवी साहब काम ध्यान से होके जेऊ जानले कि औरी लय में पढ़े के कहता रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अब ओहिर के फाइट जानते बानी बांध के नकलूल पर एकवाइए 3 फाइट मारता रहे। मर्द काहे मरला हो? चुप चुप भुलाइल में 30 गो कहता रहे कि 20 मिला, 10 गो तहार बाबूजी कहले हमें से कृपा सिंधु एकदम मंगल के दाता बढ़ गल बनी का और आ गई बारी महाराज। देखी ना देखो तारा साउंड में कितना क्वालिटी बा कि हम गीत ओरवा दिले बानी फिर वही में लागल भाई। अब चले तनी कजरी कहता चले धन हवा भाई। देखो 2 गो गाना नया नया याद करके आई रहनी हम रियाज दिन भर कहले नहीं कि सुदर्शन भाई साहब नया गाना गाई बाकी ना गाई ऐसा ना कि मैं खराब बोलता है ऐसे कि हम भूला गए गोनों में। बैठा सबका हार्दिक प्रणाम करते जा रहा है परिवार। ये शिव जी हमें इनका गांव के जादू जी के पिताजी मर गए अचानक मर गए पैर धकर होता कि बाबूजी बाबूजी अब के करे के हम पापा कहो बाबूजी 1 घंटा रोले तले गांव का 5-10 गो पुरनिया लवाई बबुआ बबुआ समय हो गरला चल गइले होनी हो चुप हो जाता हर बाबूजी न मर गइले हमने के माने जानू तार बाबूजी के जगह पर माने जा कोनो जरूरत होई बानी जानू हमने के तो बोली हो चुपा गइले 1 वर्ष बाद कल फिर उनकर माई मर जाता फिर गोड़ धकर होता रहे 1 घंटा बोले तले 2-4 गो पुरनिया काकी होइली सब बबुआ बबुआ जाए दो होनी हो जेल में ओकर जाए के मर गईली हमने के तहरा माई जस मानी जा जरूरत हो तो बोली हो आ तले साल भर के बाद उनकर मेहरारू मर जाती है 1 घंटा गोड़ धकर बोले मौगियों के केहू ना पूछो गांव में घूम घूम कर वो लगल एक आदमी कहले के तो मोल भी तहां रो घूम घूम कर वो तर कहले कि हम खाती नहीं खीरो हमेशा बात नहीं कि बाबूजी मोले तो 5 गो पुरनिया कहल कि बाबूजी मर गए हमने के बानी जाने जरूरत हो तो बोली हो
माई मोल तो 5 गो का किलो कहल कि हमने के बाने जाने जरूरत है तो बोली हमें खाती घूम घूम करवाता नहीं मौगी मोल भी कोनो ने किसी कहत की जरूरत है तो बोलिए हमने के बाने कुछ के मेरा रू तमाम हमें खातिर होता नहीं 24 घंटा हट जाए मैं कहता हरे राम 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 हरे हरे आ लौटाने में अपन हवाई चप्पल छोड़ कर दूसरा के जूता पहन के चलता खड़े खड़े तो श्रद्धा भाव से एगो सुमरन सुमरन है रात भर गई बता सुमरन सुमरन भक्तियों में लोग होशियारी कहता है माता जी का मंदिर बन एक जना के मेहरारू भुला गई कहाँ बा कोई भुलाइले न होई रोवत रहले तले राम जानकी मंदिर लोग जाके गोड़ लगले पुजारी बाबा कहनी राम जानकी मंदिर काहे रोवत रहो काहे हो तो बाबा मेहरारू भुला कहले कि 10 किलो घी में के लड्डू लेकर राम जी के चढ़ा दो मेहरारू मिल जाई गोइले बनवा के घी के लड्डू आ लेके आओ तले अभी आधा किलोमीटर दूर राम जानकी मंदिर है तले हनुमान जी के मूर्ति भेटाइले गो मंदिर पुजारी बात देखल कि तक हिउ के महकाओ तल लड्डू में से कहां जत रहो तो मेहरारू भुला ले जाता राम जी के चढ़ावे मेहरारू मिल जाए पुजारी बात कल में कहने बेवकूफ बैठ यही बताओ कि राम जी का मेहरारू सीता भुलाइर ली तो के खो जाओ तो हनुमान जी कहले कि राम जी के अपन मेहरारू खोजेबे न कलूंगा हनुमान जी खोजल है तो तारा मेरे खोज दी हैं बेवकूफ राम जी के छोड़े जा हनुमान जी पर चढ़ाओ लेकर मित्र बनी न तो देखी हम जादव के गांव में बहुत सावधानी से गाई ली पूछी का है भाई हम परिकर हनी केहू जा करता कह जाए तो कहीं कि हमारे भाई है मास्टर साहब जे करता बनी वहाँ के खैले बनी वहाँ के बहन हमार बहन वहाँ के माई हमार माई वहाँ के पाहुन हमार पाहुन वहाँ का सार हमार सार ये परिकला में एक दिन कह देनी मिलिट्री वाला जादू जी रहल है नीचवा से बोलाव हम कहीं आवे लायक नहीं तो कहता रहे कि वो खोड़ो होकर लायक ना रह दे काहे भाई काहे खिसेल में रहुआ तो कहता रहे कि हमारे बहन भी हल भी एक आदमी से हम उनकर सार बहनी नू वो गाँव के लोग हंसी मजाक करी तोर घर कहाँ हो भाई बड़े पाहुन मारम पहुना के ठेहुना छोटो के जब पहले से टूटल बा टेंशन बहुत लगती जननी हम बहुत सावधानी में रहिले और माता बहन जहाँ रहे लो तहाँ रहे लो जागल तले हम सावधानी से गाइले मास्टर साहब कैसे कि देवी के रूप हलो राउर माता बहन हमार माता बहन हंसे खाती हो कुछ कह दे हम कह दिले पब्लिक खाती वो है ना समूह है ना हटा के हम सुशील कुमार प्रेमी रो लोग से वीडियो देखा के विदा लेता नहीं एकरा के रुआ लोग से निहोरा बा कि इस चैनल के ऐसा ही प्यार और दुलार देते रहें लोग और इस चैनल के आगे बढ़ाएं लोग और सब्सक्राइब कर मत भूलाएं लोग। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार।